यो तो पुलिस आला दिखे सै, यो अपने घर नै के करण आया सै? बेरा तो मन्नै भी कोनी स्याणा, के कर दिया अपणा जनक नै। जनक नै तो जी इसा काम कर दिया जो आज तक पुलिस भी नहीं कर पाई। पर तू न्यू बता, आज कोई काम मिल्या कि ना मिल्या? ना बाबू, कोई काम ना मिल्या। अर मन्नै तो न्यू भी कह दी थी, मैं कम दिहाड़ी पे काम कर ल्यूंगा, पर किसे नै काम ना दिया मेरे तै। रै जनक, न्यू कर, लैटरिन में पाणी गेर आ। के जी? के ज्ञान सै, दवाई लिए पाछै किमे होया के आराम? हाँ, किमे लाग ग्या तो सै आराम। दवाई लेंदा रह टेम पे, हो ज्यागा ठीक। ठीक तो क्यों था, इब तो दिन काटणे सै। स्याणा, न्यू ना बोल्या कर, मन्नै तेरा बैठे का ही बहुत सहारा सै। के सहारा सै? थमनै दुख दे रह्या सूं, इब तो राम जी ठा ले तो ए अच्छा सै। स्याणा, तू न्यू क्यों बोलै है? तेरा एक एक बोल छाती चीरै सै मेरी। हमनै भूंडा ना लागता तू। माणस का घर में बैठ्या रहणा ही बहुत हो सै। ना तो मैं किमे काम करण जोगा, ना मैं किमे कमा के ल्यांदा, मैं थारै के सहारा लगाऊं था? बस रहण दे, सारी हाण मरण की ए बात करे जा सै, और किमे बात ना सूझे तन्नै? के कहूँ सूं, जो मन्नै लागै सै वा ए कहूँ सूं। इब बस मन्नै इसा लागै सै मैं थोड़े दिन का मेहमान सूं। बस स्याणा, चुप हो जा। ये बात कह के मेरा और मन माड़ा करेगा। दिवाली आण लाग रही सै, अर त्योहार पे ना इसी इसी बात ना करया कर। त्योहार तो बस अमीरां के रह गे बावली, अपणे बरगे गरीबां का पेट पळ जा वो ही बहुत सै। स्याणा, चुप हो जा, कुछ ना बोलै, सब भगवान भली करेगा अर उस्से नै करणा सै। गरीबां की तो यो राम भी ना सुणदा, ना तो हमनै ये दिन क्यां नहीं देखणे पड़ते। न्यू लागै सै मन्नै उठ के जाणा पड़ेगा। तू तो ये बात करके नै मेरा और मन माड़ा करेगा। तेरे बैठण उठण तै सच्चाई के बदल जाएगी? हाँ स्याणी, रोटी घाल दी के? हाँ जी, ल्यो, घाल दी सै। अर आज अचार गेल्यां ही काम चला लियो, सब्जी ना बणाई। कोई ना, वो भी हम के रोज सब्जी खावां हैं। फेर भी जी, ना घरां एक रुपया था, ना दाल थी अर ना कोई सब्जी थी, मैं के करती? कोई ना, तन्नै कौण दोष देवै है? मन्नै तो बचपन तै ही गरीबी देखी सै। मेरे तो एक बात समझ में ना आती स्याणा, इसा के खोट हो रह्या है म्हारे पे, जो म्हारा सारा ही कुणबा दुखी रहवै सै? प्रिया, न्यू अपणे अफसोस करण तै के होवै है? जो उस लीली छतरी आले नै करणा है ना, वो करणा ही सै। फेर भी आज के टेम पे इतना गरीब अर लाचार कौण सै जितना हम सां? बस स्याणी, इस दुख नै तू जितना रोएगी ना, उतना ही बढ़ेगा। तू न्यू कर, अपणा काम कर ले, मैं जाऊँ लेबर चौक पे, जै कोई काम मिल जाएगा तो। दिवाली भी आण लाग रही है अर घर में एक रुपया धेला भी ना है। हाँ, उस्से खातर जाऊँ हूँ, कोई भी काम मिल गया, वो ही कर ल्यूँगा। ठीक सै जी, जाओ। अरे राज बेटा। हाँ बाबू। उरै नै आ। ले, पीसे दिए हैं राजबीर नै 50,000, अर 20,000 और बच गए उसमें। हाँ, वो तो दे देगा बाबू। दे क्यों ना देगा? ना देगा तो हम ले जाणा है। या बात तो सही कह बाबू, अड़ै कोई गाम गुआंड में सै जो म्हारी बराबरी कर सकै? ना पाछली सात पीढ़ियां में कोई था अर ना आगे होगा। हाँ बाबू, वैसे कुछ भी हो, काचे कटा राखे तन्नै, मौज की जिंदगी जी रह्या हूँ। बेटा, जब तक मैं बैठ्या हूँ ना, तो न्यू मौज ले, काचे काट। बाबू, रामफल सब तै गाम का नंगड़ आदमी, उसमें भी तो अपणे पैसे आवैं हैं। हाँ, आवैं तो सैं, पर याद कोन्या कितणे हैं। न्यू कर, वा भीतर बही धरी है, उसमें नजर मार के आ, देख कितणे आवैं हैं। ठीक सै बाबू, देखता हूँ। हाँ, देख, देख। बाबू, उसमें तो थोड़े लिख राखे हैं, 15,000 कुछ हैं। फेर के हो गया, थोड़े लिख राखे हैं तो घणे बनाणे तो अपणे हाथ में ही सै। न्यू करिए, 15 की जगह ब्याज ब्यूज लगा के 25 बता दिए उसनै। हाँ बाबू, ब्याज ब्यूज लगाणा तो अपणे हाथ बात सै। अरे तो सदा लगाते आए हैं, आज कौन सी न्यारी बात सै? आपां नै कौन के कह सके है, आपां तो अपनी मर्जी के मालिक सां। बाबू, मैं तो दिवाली तक का टेम दिया था, अर दिवाली के घणे दिन ना रह रे। उस पे कित दिए जावैं हैं, नंगड़ है। रपिये ना छोड़ूं बाबू, नुकसान ना ठाया जा, चाहे साला किडनी बेच के ल्याणा पड़ो, पर पैसे लेके आऊंगा। आज तक आपां नै छोड़े हैं किसे पे, जो आज छोड़ांगे इनके पीसे? न्यू कर, आज उनके घरां जा अर लेके आ पीसे। ठीक सै बाबू, मैं जाके आऊँ हूँ। जा इब्बे जा तो। यानी दवाई भी ना रह रही? दवाई भी ल्याके देवांगे, चिंता ना करे। ना, रहण दो, मेरे पे क्यों पैसे खराब करो? क्यों, क्यों नहीं करां पीसे खराब? तू के बिगाना सै? हैं, सारी हाण बेरा कोनी किसी बात करे जा। बात तो सही कहूँ सूं, बेशक कड़वी हो। हाँ रामफल। आओ जी। श्याणे, बहू नै कह के दो कप चाय बनवा दे। ठीक सै, बनवाऊँ सूं। बैठ जाओ जी, बैठ जाओ। कित बैठूं? तेरा सिर पे बैठ जाऊं? तेरा बैठणा सै भी किमी? बैठ जा। खाट पे बैठ जाओ जी। हाँ, आ जाओ जी, बैठ जाओ। मन्नै बीमार ना होणा, मैं बीमार आदमी धोरै ना बैठूं। माँ, कौन सै ये? बेटी, वो सरपंच का छोरा राज आ रह्या है, तो न्यू कर, थोड़ी चाय बना दे। ठीक सै माँ, एक बार देख लूँ, सामान तो सारा सै कि नहीं। देख। माँ, दूध तो सै ही कोनी, अर ना चाय पत्ती, चीनी के भी दो ही दाणे पड़े सैं। हे बेटी, चीनी के दाणे तै चाह कोनी तो बणदी, इब के करां? हे भगवान, हमें किसे नै आणिया जाणिया चाह भी नहीं प्या सकते। भगवान, के करके छोड़ेगा? हर बार हमने क्यों नीचा देखणा पड़े सै माँ? इतनी गरीबी अर लाचारी भी किसे में ना ल्याइए। बात नू है रामफल, बहुत घणे दिन हो लिए हैं, पूरे 25,000 रुपये मांगा तेरे मैं। हाँ जी, मांगो सो। मैं के नाटूं सूं, थोड़ा हाथ टाइट चाल रहा सै, दे देंगे आपके पैसे। कद दे दोगा? तारीख पर तारीख, तारीख पर तारीख। मैं पागल सूं के जो थारे घर के चक्कर काटी जाऊंगा? मेरे धोरै फालतू टेम ना सै, मन्नै और भी 70 काम रहे हैं। बेटा, दे देंगे पैसे, खा के कोनी मरूं, दे दूंगा। के भरोसा है तेरा? अर कै दिन का है तू? के बेरा कद लुढ़क जा? मन्नै मेरे पैसे चाहिए। दे देंगे जी, जनक जा तो रहा सै काम पर, थोड़े थोड़े करके दे देंगे। गोली देऊं तो मन्नै घणा दिन हो लिया ही, मन्नै मेरे पैसे चाहिए। पागल ना बनाओ, बहुत टेम काट दिया थमनै। दिवाली तक का टेम दूं हूँ, दिवाली तक पैसा नहीं करया ना, तो देख ली थारे में के बनाई, समझा? के करो हो जी, छोड़ दो इसने, बीमार सै यो। ईब तो छोड़ूं सूं, अरे ईब तो बीमार सै यो, आगे बेरा ना रहेगा ना रहेगा, समझ्या? बस जी, पीसा की तंगी चल रही है, इस करके लेट सां। कोई बात नहीं, दे देंगे जी। बस जी, उनने काम मिल जा है, फिर तो थोड़े दिन में तार देंगे। थोड़े थाड़े दिन का टेम ना है मेरे धोरै, दिवाली तक मेरे पैसे ना मिले ना, तो थारा दिवाला काट दूंगा, समझ गए? लोग कितने जालिम हो रहे हैं, न्यू नहीं देखते, बूढ़ा बीमार सै, बस अपने अपने पीसे की पड़ी सै, अपनी अपनी सोचे, दूसरे की ना सोचते। माँ, ये अमीर लोग सैं, हम जिसे गरीबां ने तो ये ही ना समझे सैं, अर हमने तो ये माणस मानते ही ना, बस कीड़ा मकोड़ा समझ के पैरां तले देण की कोशिश में रहे हैं। कोई ना बेटी, जो हो गया सो हो गया। मेरी तो सारी जिंदगी न्यू ही लिकड़ गई लोगां की सुन सुन के। तम तो अपना भविष्य सुधार लो। के सुधारां अर क्यूकर सुधारां बाबू? म्हारे तो कुछ समझ में ना आती। जितनी इस गुत्थी ने सुलझाण की कोशिश करां हां, उतनी उलझती जावे। बस बेटी, समझ में तो मेरे भी ना आई। के करां, भगवान मेरा ने के चाहवे सै। के हो गया माँ? के बताऊं बेटा, वो राज आया था, इतनी माटी कूट के गया सै, हमने तो इतनी शर्म आवै सै, फांसी खा लिया जब। के हो गया माँ, बात तो बता। मैं बताऊंगी जी। अच्छा, इसी अच्छी हरकत करके गया है वो। मैं किसा बेटा हूँ, अपने बाप की इज्जत उतरती देख सकूँ, पर मैं बचा नहीं सका। बस बेटा, रोवै ना, तू तो इस घर का चिराग सै, जे तू ए न्यू टूटेगा तो क्यूकर काम चलेगा? हाँ श्याणा, तू तो अपना दिल करड़ा राख, सबकी आस तेरे ऊपर सै। बस बेटा, इसमें तेरा कोई कसूर ना सै, पर तू न्यू बता, आज कोई काम मिल्या कि ना मिल्या? ना बाबू, कोई काम ना मिल्या। अर मैंने तो न्यू भी कह दी थी, मैं कम दिहाड़ी पे काम कर ल्यूंगा, पर किसे ने काम ना दिया मेरे तै। बस बेटा जनक, न्यू समझ ले, यो माड़ा टेम चल रहा सै, अर इसने कुकर न कुकर करके काढ ले बेटा। ठीक सै माँ, मैं हिम्मत नहीं हारूंगा। मैं दिन रात काम करके अपने घर के हालात सुधारूंगा। चाहे मन्ने छोटा मोटा कोई भी काम मिल जाओ, मैं वो ही कर ल्यूंगा, बस काम मिल जाओ मन्ने। कोई ना जी, मिल जाएगा। कोशिश करण आले की कदे हार नहीं होया करदी। स्याणी। हाँ। न्यू बता, घर में राशन कितने के दिन का बच रहा? बस 2-4 दिन का और सै, और फिर तो चून भी खत्म हो जाएगा। मतलब आज तो किते न किते दिहाड़ी करनी ही पड़ेगी। हाँ, मैं भी टोह ल्यूँ के किते बाहर काम? ना ना, तू घर ने माँ बाबू ने संभाल, बाहर मैं आप कर ल्यूँगा दिहाड़ी मजदूरी। एकले के के करोगे? राज हर के भी 25,000 रुपये देणे हैं घर खर्चा, और फिर ऊपर तो दिवाली आ रही है। दिवाली तो आण लाग रही है, पर लोगां ने तो खुशी हो दिवाली आण की, और मेरे मन में डर हो रहा है, दिवाली बनेगी कि नहीं। श्याणा, अपने हाथ में तो मेहनत करना है, और तो के करां? फल देना तो ऊपर आले के हाथ में है। चल ठीक सै, मैं जाऊँ हूँ, देखूँ कोई काम धंधा मिल्या तो। हे भगवान, म्हारी भी कदे सुणेगा के? प्रिया। इसे? हाँ माँ। ए बेटी, किमे पीसे पड़े सै के बेटी? माँ, पीसे तो कोनी, अर रसोई का राशन भी खत्म हो रहा है। ए बेटी, मैं तो तेरे सुसरे की दवाई खातर पूछूं थी, उसकी दवाई खत्म हो रही है, वे ल्याणी थी। माँ, कितने के रुपये की आवेंगी? बेटी, 500-700 की तो आवेगी, कम की तो के आवे थी। अच्छा माँ, न्यू करूँ हूँ, मेरे धोरै अंगूठी सै, वा गहणे धर द्यां हाँ अर पीसे ले आवां। ना बेटी, वा अंगूठी धर के दवाई ना ल्यावां, वा तो तेरी सै, our new अंगूठी धर के काम चाल ज्यागा लाडो? माँ, के करां तो, और अपने धोरै किमे सै भी तो कोन्या। बाबू ने न्यू क्यूकर मरण देवां, गहणे टूम ठीकरी। बेटी, राह तो सारे बंद कर राखे राम ने, कुछ करण जोगे भी कोनी, के करया जा सै? ठीक सै माँ, मैं तन्ने गुट्ठी ल्या के दूँ सूं, वा तू गहणे धरया अर पीसे ले आ। ल्या दे बेटी, पीस्यां का जुगाड़ तो करना ही पड़ेगा। माँ, ल्यो अंगूठी। ठीक सै बेटी, मैं ले आऊँ पीसे, अर या बात जनक नै मत बताइए। ना माँ, कोन बताऊँ, मन्नै बेरा है, फेर उनके दिल पे के बीतेगी। हाँ, उसका दिमाग इसा ए सै, या बात उसके दिल पे लाग जाएगी। ठीक सै माँ। ओ जनक। हाँ भाई। ये मेरे जूतां की डोर बांधिए। अरे देखै के है, बांध दे। हाँ बढ़िया, न्यू कर, जूते साफ और कर दे। हाँ कर दे, कर दे, कर दे। किस तै करूँ? मेरे धोरै कोई गंदा कपड़ा तो कोनी। यो तौलिया के 2.5 लाख का ले रहा है, कर दे इसतै साफ। कर, कर। अर सुण, थारै धोरै दिवाली तक का टेम है, नी थारे सर के ऊपर छात नहीं रहण दूंगा। आई बात समझ में? अब निकल। भाई जी, पूरी कोशिश कर रहा हूँ आपके रुपये देण की, होते दे दूंगा, 1 मिनट भी देरी ना करूँ। देवेगा तो जद, जद थारे धोरै कदे पैसे होवेंगे। हो जाएंगे जी, डेली काम टोहण जाऊँ हूँ। काम करोगा जद तो मिलेगा काम, थारी नीयत तो सै कोनी काम करण की। जी भाई जी, आप धोरै कोई काम हो तो दे द्यो। मेरा देवड़ा काम कर लेगा तू? हाँ भाई, कोई भी काम कर लूँगा। देख ले, कोई भी का मतलब कोई भी हो। हाँ हाँ, कर लूँगा भाई। न्यू कर, मेरी गैल तू म्हारे घरां चाल। चलो भाई। ओ, कित बैठै है? भाई, मोटरसाइकिल पे। तेरी औकात सै मेरे पीछे बैठण की? तेरे तै आंगली के पकड़ाई, तू तो पूंछ पकड़ के बैठ गया। बैठेगा मोटरसाइकिल पे। न्यू कर, चुपचाप पैदल पैदल मेरे घर आ, अर मैं उत्ते पाऊंगा, अर फिर बताऊंगा कि के काम करणा तन्नै। ठीक सै भाई जी। के भाई भाई लगा राखी सै? मैं क्यूकर होग्या तेरा भाई? मेरे स्यामी खड़े होण की तेरी औकात कोनी, तेरा भाई क्यूकर होग्या रे? साहब बोल्या कर मन्नै। जी। जी नहीं, जी साहब। जी साहब जी। ठीक सै, अर घरां तावळा आइए। ठीक सै साहब जी। देख किसे दिन आए हैं, आज बहू की गुट्ठी धरणी पड़गी गहण। हे भगवान, बेटी प्रिया, माफ कर दिए, हम तन्नै एक आच्छा सासरा नहीं दे पाए। ए लीली छतरी आले, म्हारी तो जिसी कटगी, इसी कटगी। मेरे बहू बेटे नै दुख ना दिए, बस या एक प्रार्थना तेरे तै। बाबू। आ गया बेटा, कित घूम आया? बस बाबू, आपां तो कच्चा काट हांडां। बेटा, थोड़ी बहुत देर बाबू धोरै बैठ जाया कर। तेरी माँ जाए पाछै मैं किस खातर जी रह्या हूँ? एक तू ही तो सै घर का चिराग, अर तू ही बैठ के बात नहीं करेगा मेरी गैल, तो के मैं नौकरां गैल बैठ के बात मारूंगा? कोई ना बाबू, मैं सूं ना। अर हाँ, नौकरां तै याद आई, तेरे खातर एक नौकर और लेके आया हूँ मैं। अच्छा, कौन सै? वो रामफल का छोरा, के नाम सै, जनक। अच्छा, के काम करवाओगा उस पे? उसनै बाबू अपणे नए बिजनेस में काम पर लावांगा। अच्छा, उसमें? उस धंधे में नए खून की बहुत जरूरत सै, जब वो अपणा धंधा चालेगा। वो कर तो लेगा ना? बाबू मजबूर सै वो, उसके धोरै काम धंधा तो है कोनी, वो भी उसनै अपणा कर्जा तारणा है। अरे इतना पढ़्या लिखा भी कोनी, चावल पकांगा उस बोल करेगा। ठीक सै, तन्नै जुकर ठीक लागै कर ले, पर बेटा ध्यान रखिए, कदे कोई गड़बड़ ना हो जाए। ना बाबू, गड़बड़ का कोई चांस है कोनी। राम राम साहब जी। हाँ रे, पीसे पासे कोनी दोगे थम म्हारे? दे द्यांगे साहब, चिंता ना करो। चिंता तो तू करिए, जब पैसे नहीं दिए गए ना, तेरा और तेरे बालकां का क्या हाल होगा, वो तू सोचिए। ना साहब, दे दूंगा। अर इब तो मैं थारा नौकर हूँ, जब तक थारे पीसे ना उतरे, इतने मेरे तो काम करवा लियो। तू इसने काम समझा दे, मैं इतना थोड़ा फ्रेश हो आऊँ। अर सुन, काम सै थोड़ा रिस्की, थोड़ा ध्यान तै करणा पड़ेगा। हाँ साहब, कर दूंगा। रै जनक, न्यू कर, लैटरिन में पाणी गेर आ। के जी? अरे तो गेर आ पाणी, देखै के है? जी, जाऊँ सूं। बता दिया ना इस ताईं काम? हाँ बाबू, बता दिया। चुपचाप इसतै माल पकड़ा देंगे अर जड़ै कहांगा, उड़ै पकड़ा आवैगा। अर हमने क्यां नै बताणा कि हम चरस गांजा का धंधा करां हां। चल ठीक सै, तू संभाल, मैं बाहर जाके आऊँ एक बार। ठीक सै, जा आओ। जी, गेर आया पाणी मैं। गेर आया? न्यू कर, यो पकड़ बैग अर या पकड़ पर्ची। इस पर्ची में पूरा पता है, इस पता के ऊपर सामान पहुंचा दिए, ठीक सै? के सै जी इसमें? कुछ भी हो इसमें, तन्नै खोल के नहीं देखणा है। इस पर्ची में सब पता है, अगला का नाम, फोन नंबर, कोड वर्ड, सब कुछ है। इस पता पहुंचा दिए तू। ठीक सै जी, जाऊँ सूं। अर सुण, यो काम करे पाछे सीधा अपणे घर चल्या जाइए, आड़ै आण की जरूरत नहीं है। ठीक सै जी। प्रिया, ए बेटी। हाँ माँ। ले बेटी, ये कुछ रुपये सैं, धर ले, घर के खर्चे में काम आवैंगे। ठीक सै माँ, वो भी राशन खत्म हो रहा है, वो ही ले आऊंगी। ले आइए बेटी। और बाबू की दवाई ले आए? हाँ, दवाई ले आई। ठीक सै माँ, न्यू करो, बाबू नै दवाई दे ही दो। हाँ, जाण लाग रही सूं, तू न्यू कर, एक गिलास पाणी का ल्या, अर तू भी आ जा। ठीक सै, थम चालो, मैं ल्याऊँ सूं पाणी। सुणै के? बैठ्या हो। दवाई ल्याई सूं। लो माँ, पाणी। ले बेटी। दवाई के पीसे कड़ै तै आए? इस बात की चिंता तू ना करे, किते तै भी आए हों, तू दवाई ले ले। इब के ज्ञान सै? साची बता दे सैनी, मेरी दवाई ल्याण खातर थमनै के करया सै? करण नै के करां थे? 300 रुपयां की दवाई आई है, इतने तो पड़े थे मेरे धोरै। पक्का? हाँ, हाँ। ले बेटे। माँ, मैं जाऊँ हूँ, वो बोरा सरपंच नै किमे काम दिया है मेरे तै, उनका काम कर आऊँ हूँ। जै इनका कर्जा तारण खातर मैं इनका ए काम करता रहूंगा, तो घर का खर्चा क्यूकर चलेगा? हे भगवान, दे मन्नै कोई रास्ता, मैं तो अच्छी विपता में पड़ गया। यो के है? यो तो ड्रग्स है, और यो अफीम है, और यो गांजो। हे भगवान, यो के काम दे दिया मेरे तीन नै? जब पुलिस नै देख लिया तो मैं तो गया भीतर, और मेरे परिवार का के होगा? न्यू करूँ हूँ, मैं खुद पुलिस नै जाके बता दूँ हूँ। अरे फंसे नै साले, आया ना आज ऊंट पहाड़ के नीचे। इंस्पेक्टर साहब, रोकियो, रोकियो। हाँ भाई, बोल, के बात सै? इंस्पेक्टर साहब, यो देखो, गाम का सरपंच अर उसका छोरा के गोरख धंधा करण लाग रहे हैं, नशा तस्करी का काम करें सैं। मैं तो आप धोरे आऊं था, शुक्र है भगवान का, आप रास्ते में मिल गए। अरे, तू सच बोल रहा है ना? हाँ, जमा सच बोल रहा हूँ साहब। पुलिस नै नशा तस्कर गैंग आळां की बहुत दिनां तै तलाश थी, अर तन्नै तो पुलिस का काम आसान कर दिया। पुलिस नै इनका बेरा देण आळा तै 5 लाख रुपया इनाम देण की घोषणा कर राखी सै। अच्छा साहब। हाँ, चाल मेरी गेल्या, उन पर कार्रवाई करणी है भाई। ना ना साहब, मैं ना जाऊँ। अर मैं चल्या गया ना, अर पूरा सरपंच नै बेरा पाट गया, तो मेरा गाम में जीणा मुश्किल कर देगा वो। अर मैं घर परिवार कुणबे का आदमी हूँ। साहब, यो ल्यो बैग, आपनै बेरा है सरपंच का घर, आप उड़ै मिलेंगे बापू बेटे। ठीक सै, तू घरां जा, तन्नै बता दिया वो ही बहुत सै, मैं आप पर कार्रवाई कर दूंगा। ठीक सै साहब। हेलो, पुलिस फोर्स तैयार रखो, नशा तस्करी गैंग आळां का बेरा लाग गया है। जब जरूरत पड़ेगी तो मैं कॉल करूँगा। ठीक है। बेटा, तन्नै वो अनाड़ी माल की सप्लाई करण खातर भेज तो दिया, बेरा ना उस पै यो काम होगा कि ना। बाबू, इब ताईं तो माल ठिकाणा पूछ लिया होगा। यो ही माल है ना, जमा ठिकाणे पहुंचा है और थोड़ी देर में थम भी ठिकाणे पहुंच जाओगे। बाबू, पुलिस। के कहो इंस्पेक्टर साहब? हाँ इंस्पेक्टर साहब, हम तो म्हारे ठिकाणा पै सां, म्हारा तो घर यो ही है। लागै थमनै यो झोला ना पिछाणा, या फिर थारी याददाश्त कमजोर है। यो वो ही झोला है जिसमें थमनै अफीम, ड्रग्स, गांजा दे गुर्गा भेज्या था, वो भी थाणे में बंद सै, अर इब थारा नंबर है। इंस्पेक्टर साहब, आपकै कोई गलतफहमी होई सै, हम तो निहायत ही शरीफ माणस सां इस गाम के। हाँ, हाँ इंस्पेक्टर साहब, मेरा बाबू सही कह रहा है, हम गाम के बहुत इज्जतदार आदमी हाँ। बहुत हो लिया थारा नाटक, सारा बेरा पाट जा, कितने इज्जतदार हो जेल में। साहब, गलत कर रहे हो आप। गलत, सारा बेरा पाट जाएगा जेल में। साहब, छोड़ दो हमनै। चल। के हो गया? न्यू उदास क्यूकर सो? किमे बात होई है के? अरे मैं तो न्यू सोचूं हूँ, वो सरपंच अर सरपंच का छोरा पुलिस में तो पकड़ा दिए, कदी वे अपणे गैल कुछ गलत ना करते ही वे। के गलत करेंगे? इब तो वे थाणे में बंद सैं। तो कल दिवाली भी है, अर ना अपणे धोरै कोई पीसा का जुगाड़ होया, अर ना कोई काम धंधा मिल्या। ताता पाणी कर दूंगी, नहा लिए। जनक का घर यो है के ताई? हाँ जी, यो है, आ जाओ। यो तो पुलिस आळा दिखै सै, यो अपणे घर नै के करण आया सै? बेरा तो मन्नै भी कोनी स्याणा, के कर दिया अपणे जनक नै। जनक नै तो जी इसा काम कर दिया जो आज तक पुलिस भी नहीं कर पाई। इसा के कर दिया जी म्हारे जनक नै? घबराण आळी कोई बात ना ताई, अच्छा ए काम करया है। हम तो डर गए थे साहब, मैं सोचूं म्हारै पुलिस का के काम। ताऊ, डरण की के जरूरत सै? इंस्पेक्टर साहब, आप? हाँ जनक, आणा ही था, तन्नै काम ही इतना बड़ा करया है कि पुलिस खुद तेरे घर इनाम के पीसे लेके आई है। ले, ये 5 लाख रुपये इनाम के। बेटा, तन्नै इसा कोई गलत काम तो नहीं करया सै? ना ताऊ, इसनै नशा तस्करी गैंग पकड़वाण में पुलिस की मदद करी है, यो उसका इनाम सै। अच्छा बेटा। हाँ बाबू, वो बोरा सरपंच है और उसका छोरा आज जेल में है। इब लागै अपणी दिवाली भी सुथरी ढाल मण ज्यागी। हाँ बिल्कुल। और एक खुशखबरी और सुणो, आज तै जनक पुलिस का परमानेंट मुखबिर बण गया है और इस बात के इसनै पीसे मिल्या करेंगे। हे लीली छतरी आळे, तन्नै ना दिया इतना ना दिया, अर दिया जब छप्पर पाड़ के दिया। माँ, इब तो मेरी गुट्ठी भी वापस मिल जाएगी। हाँ बेटी। या बात सुण के तो मैं आधा ठीक हो गया। अरे म्हारा परिवार भी गरीब ना रहवै अर ना दिवाली मनावण तै तरसै। हाँ बाबू, इंस्पेक्टर साहब नै म्हारी बढ़िया दिवाली बणवा दी। मन्नै के बणवा दी भाई जनक, तन्नै बणवाई सबके घरां में दिवाली। जो ये नशा तस्कर वाले पकड़ा दिए। तन्ने कई घरां में अंधेरा होने तै बचाया है। और मेरी तरफ तै थम सब ने हैप्पी दीपावली। हैप्पी दिवाली।